ये कोन थींदो। बाबा असां गरीबन जी ज़बान के दौलत जी छुरी से छो कटियो विदो आहे। थी अज़ल खां वठी असां गरीब कूंका ऐं पोड़ा रहिया आहियूं। तो पोइ इहो ॿुधाए बाबा असां कॾहिं ॻाल्हाईंदासीं? जॾहिं ॾाढ जी तलवारुनि ते वक़्त जी कट चढ़ी वेंदी ऐं भोर भोर थी वेंदियूं तॾहिं आवाज़ निकिरंदो। बाबा ये कहिड़ो संसार आहे जिते असांजी न्याणियुनि जी इज़त जो को पुछणो ई कोन्हे। बस कर कॾहिं त काई रात ख़त्म थींदी। ही ज़ुल्म ज़रूर ख़त्म थींदो, ज़रूर ख़त्म थींदो। बस कर। जे रेशमी लिबास खां उन्हनि ग़रीबनि जे पुराणी मलमल जो मेरो चोलो तुंहिंजी इज़त ऐं वकार खां अफ़ज़ल आहे। दिलदार अदा साईं तव्हां हिकु हरीअ धीउ जे करे तव्हां मुझे बेइज्जती करे रहिया आहियो। तो खानदान जे पुठिए ते जीअ ॾिना हुन। मां न कंहिंजी भित ड्राथी आहे न मां कंहिंजो लोड़ो लताड़ियो आहे। छोकिरी सां ॿ लफ़्ज़ ॻाल्हायमि। अदा साईं तव्हां मुंहिंजे लाइ ऋण ॿारे छॾियो आहे। अदा साईं वॾे भाउ सां ईअं थो ॻाल्हाए। अनवर तूं मूंखां नंढो आहीं, तूं मूंखे न सेखार, मां सभु ॼाणा थो। तुंहिंजी अखियुनि मां शर्म जो पाणी सुकी वियो आहे। पंहिंजे अपे नाले जी इज़त विकिरो करे रहियो आहीं तूं। तव्हां नीच माण्हुनि जे करे मूंसां घटि वधि पिया ॻाल्हायो। बस वधीक ग्रोज़ न कटिजा। उन्हनि जी तोखे मेर बराबरि बि न कंदुसि। निकिरी वेंदा। महबूब ही तो के छा थी वियो आहे? हाँ कहिड़ियूं ॻाल्हियूं पियो करे ईअं? होश में त आहीं? तो खड़े बात जो ॾींहुं ॾिठे हिकु भाउ जी सीट में मिट्टी जा मुख हारियल था मिलनि। पता असां ॿिन्हिनि सिक जे सॻे ते नाज़ुक पंधु कयो आहे जेको खीर खां बि पाक आहे। अदा सभु कोठ जी गिटी गिटी में तव्हांजी मौत जा नगारा वॼल आहे। छाती सोची इहा थी रस्म गैरत जिन में हज़ारे मोहब्बत कंदड़ ऐं हक़ घुरंदड़ न्याणियूं रिश्तनि जे हथां मारिजी वयूं। महबूब सां दिलि लॻाइण जो आख़िरी अंत इहो ई अथई। पंहिंजे पेरनि जी चेर छोड़े छॾ। किथे किथे तुंहिंजो गोलाश कबर साण ॾींहुं न जोड़े वञे। मां ससुए जी सेज पलंग जो रंग न मटींदसि। मूमल जे चंदन खे पाणी ॾेई सोणीअ जे घड़े खे ॻोल्हींदसि। न कंदसि न निभाईंदसि इश्क जो घाट। छो त मां कारी नाया कारी मां हक़ घुरण वारी हवा जी न्याणी आहियां। नाया मां कारी। कोमल छा ॻाल्हि आहे? तूं आख़िर ॻाल्हाई छो नथी? थियो छा आहे? आख़िर छा ॻाल्हि आहे? तूं मूंसां ॻाल्हाई छो नथी? हक़ीक़त छा आहे? तूं मूंखां नाराज़ आहीं छा? या मूंखां का ग़लती थी आहे? सारंग त पोइ आख़िर ॻाल्हि कहिड़ी आहे? इहे सम्झ सारंग त मां अंधारे में गुम थी वई आहियां। कोशिशि करे मूंखे सारे छॾ। जेकॾहिं तूं मूंखां मुंहुं मोड़ींदी न मां
तलहार जाम उतरी वेंदसि। सारन तोखे मुंहिंजे दर्दनि सां छा, एहसासनि सां छा, ॿुधाए न। वञ न परे मूंखां हथड़ो छॾाए, वञ न परे मूंखां हथड़ो छॾाए, कर न जुदाई मुंहिंजी दिलड़ी वसाए, वञ न परे मूंखां हथड़ो छॾाए। दिल में बजन छूं अज शरनायूं, दिल में वजन छूं अज शरनायूं, गीत प्रीत जा गॾिजी ॻायूं, मुंहिंजे अखियुनि में तुंहिंजूं जायूं, थी न जुदा मुंहिंजी जिंदड़ी जलाए, वञ न परे मूंखां हथड़ो छॾाए। दिल जी सदा तोखे वञण न ॾींदी, थधड़ी हवा तुंहिंजी बात झलींदी, नाज़ करे तोखे प्यार मां चवंदी, दूर न थी कंहिंजी दिलड़ी रंजाए, वञ न परे मूंखां हथड़ो छॾाए। दिल जो गुलशन कोई सजायो, उनमें पंहिंजो प्यार वसायो, तोखां सवाइ मुंहिंजो जीअण अजायो, मिल त सही पंहिंजो कुर्ब वधायो, वञ न परे मूंखां हथड़ो छॾाए, वञ न परे मूंखां हथड़ो छॾाए, कर न जुदाई मुंहिंजी दिलड़ी वसाए, वञ न परे मूंखां हथड़ो छॾाए। छो अथई सफ़ाई सुतल वाङण जहिड़ो कुझु कई वेठो आहीं। मूंसां चर्चा न कर यार, मुंहिंजो कुझु कर, मुंहिंजी हालत ख़राब थी थिए। छो छा आहे ॿुधाईंदे त ख़बर पवंदी। गुलू तोखे त ख़बर आहे मां खाइण जो ॾाढो शौक़ीन आहियां, वॾूअ जो भतो। हा उहा त मूंखे ख़बर आहे, चांवर ॾिसण वई महिल किरी पवंदी, पर कुझु फटे सही। गुलू फटिया उहे जेके फाटी हुआ, मां त पाण ई खणायो आहे। अल्लाह ॾे हेरे निभागा, अरे मरी पियो पोइ खाइण जी पचर नथो छॾी। अरे हाणे कुझु कर दे या न, वञो डॉक्टर खे फोन कर। अरे मूंखे दवा ॾे, मां मरां थो। आओ आओ कयां थो डॉक्टर खे फोन।
पुट बीहो हाणे मरी थो आई आयो ही मूं वटि हेलो डॉक्टर हाँ सही गुल्लू सेठ मार वरी पियो सही हाँ हाँ न मुड़ियो हाँ मूंखे त याद करे देख में पाण न वञी रहिजे पियो हाँ वारो कर बणा हाँ हाँ एॾो भरियूं अचिजे अचे थो मरो न मां तोड़ा पे आया सारंग तू इन गाल के छड़े दे जेको कुछ थींदो न तू रुगो उहो बुध जाए यार असी कुड़मी आहियूं ऐं हू बि ॾेरा आहियूं जेकॾहिं कुड़मी आहियूं त बाज़ारी दलाल त न आहियूं न वो पाण खे छा थो सम्झे लंगर खान जो भाव आ त वॾे ग़रीबनि ते ज़ुल्म कंदो अदा हालार तू मुंहिंजी ॻाल्हि खे सम्झ अच त मां तोखे सम्झायां सारंग ॿुधो न थई त आसमान ॾांहुं थुक उछलाए बिया त उहा पाण खे लॻंदी आहे हाणे फ़क़ति इहो ॾिसणो आहे त उन थुक जो दाग पाणी सां थो धोपिजे या रक्त सां दरगुज़र करे न ॻाल्हि कई आइंदा अहिड़ो न थींदो चाचो मुराद रेस नगर खान खे तव्हां ॾेई आयो आहे ऐं रेस नगर खान दिलदार जी घणी बेइज़ती कई आहे उनखे घणो कुझु चयो सारंग तोसां जेकॾहिं मुंहिंजे रत जो रिश्तो नाहे त तूं मुंहिंजो दोस्त त आहीं तुंहिंजी मोहबत ॾांहुं जेको बि मेरी अखि खणी ॾिसंदो हालार उहा अखी कठी छॾींदो अदा हालात चढ़े न ॻाल्हि वॾो गंद थींदो जहिड़ो थींदो वॾो यार अॼु ताईं हिन ॻोठ में कंहिं बि मां अहिड़ो पुटु ई न आहे ॼणियो जेको हालार खान सां छेड़ो करे ॿुधाए तहिड़ी थञ कंहिं पीती आहे जेको रुस्तम सदाए हालात इहा ॻाल्हि ॻोठ जे कंहिं माण्हू खे ख़बर न आहे तूं छेड़ो कंदे सॼे ॻोठ खे ख़बर पइजी वई ऐं असांखे माण्हू खिलंदा ठीकु आहे सारंग तुंहिंजे करे मां छेड़ो नथो कयां पर उन्हनि खां पुछी त सघां थो न